ए की फ्रिज तपी कोनी, लाइट कोनी, की वो कपड़ा माथे फेरे फेरे काई कपड़ा गरम होई कोनी है। ए की मूं जा लाइट आई तो। लाइट गी भी पड़ी है, प्रेस फेरां। हेलो भाइयां, राम राम, खमा घणी। भाइयों और बहनों सभी को राम राम। तो हूँ करां प्रेस, प्रेस घणी ले बैठी, मैं को प्रेस करां कपड़ा है। वो लाइट बैठी जदी लाइट हती न, वो प्रेस हाथ में ली, लाइट गी। फेरे, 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 हाथ ही काई वो माथे प्रेस तो होए कोनी, होए कि हम लाइट कोनी। हाँ। मम्मी, थे शरीर या घणो ही खोतरियो, लाइट आय री, मशीन ऊंधी बड़ बड़ती होई हो है कपड़ा, थारे बड़े है पाछू, जल्दी कर प्रेस। लाइट आई री। जो, अरे हाथ बले। कितना लाइट आई है लाइट? मने ठा पड़े हैंग। तो हूँ करूँ अभी प्रेस, तू मैं यहाँ कर। और बाहर भी तो टोकड़ो सिया बांधे है बढ़िया, हूँ प्रेस करां पी। आ पछे आऊँ पी आज। हालो। केत? हाँ, बुढ़िया मान जोड़। हाँ। हाँ। तो ठीक है भाई, वीडियो हमें बनाई जाए कोनी, कदे कन टाइम पास थोड़ी घणी करां, याद आवे जदी। देखणो हो तो देख्या, लाइक कमेंट करया, शेयर करया।